संगवारी हो, जय जोहार। आज के हमर पूजा आंचा ला देख के आप मन अंदाजा लगा डारे होहू कि हम आज हरेली तिहार मनात हन। तो हरेली तिहार के बारे म न केवल बड़े-बड़े मन बहुत अकन बात ला नी जाने, बल्कि आजकल के नान-नान लइका मन तो बिल्कुल नी जाने कि ये हरेली तिहार का ए। शहर के मन भी नी जाने। अउ हमर देश के तिहार, जो राष्ट्रीय स्तर के तिहार हे, जो प्रादेशिक स्तर के क्षेत्रीय तिहार हे, ये मन नंदात जात हे, ये मन ला लइका मन भुलात जात हे, अउ विदेशी तिहार हर हमर इहाँ आयात होत जात हे। सब तिहार हे हमर इहाँ। अब देखव, चॉकलेट डे मनाथे लइका मन। चॉकलेट ह कोई देवी देवता ए का जी, जेकर डे मनाथे? ये ह चॉकलेट बनाने वाले कंपनी मन के चाल ए, चॉकलेट डे मनाना। अउ ओ दिन अरबों रुपया के चॉकलेट बेचाथे। वइसने महाप्रसाद दिवस याने फ्रेंड्स डे मनाथे। त हमर देश म नी हे का फ्रेंड्स डे? हमन नी मनान, हमर देश के नी हे तिहार? देखव, गंगा जल बदथन हमन, गंगा बारू बदथन, मितान बदथन, भोजली बदथन। वह बिलासपुर तरफ भोजली बदे जाथे बहुत ज्यादा। भोजली तिहार के दिन हम एकर बारे में बताबो। तो हमर इहाँ देखव, मैं लिख के दे राखे हूँ, मदर्स डे मनाथे दुनिया म, त हमर इहाँ ओकर लिए मातृ नवमी हे। दुनिया म वैलेंटाइन डे मनाथे, त हमर इहाँ कौमुदी महोत्सव कथें, बसंत उत्सव के रूप म मनाए जाथे। दुनिया म, हमर देश म नावा चलन जो पिछले 60-70 साल ले चले हे टीचर्स डे, जबकि गुरु पूर्णिमा हर हजारों साल पहले ले हमर देश म मनाए जात हे। हमर देश म धन्वंतरी जयंती मनाथे। धन्वंतरी बहुत बड़े वैद्य रहिन हे, देवता, जड़ी बूटी के इलाज के, चिकित्सा के देवता। त लोगन मन डॉक्टर्स डे मनाथे, विदेशी के नकल, जतका विदेश के नकल आथे। विश्वकर्मा जयंती हमन मनाथन, ओमन टेक्नोलॉजी डे मनाथे। हमन संतान सप्तमी मनाथन, कमरछठ मनाथन, बेटा जुतिया मनाथन, त ओमन का मनाथे? Children's day. त हमन वही चिल्ड्रंस डे के नकल करथन। अब ये बेटा जुतिया ला भुलाथन, छोड़ देहेन। मोर दावा हे, कतको झन आजकल के माई लोगन मन बेटा जुतिया काय तेला नी जाने, कतको झन मन संतान सप्तमी ला नी जाने, कमरछठ ला जरूर जानथे। डॉटर्स डे मनाथे। अउ हमन नवरात्रि म कन्या भोज कराथन। डॉटर्स डे म काय करथे जी? गिफ्ट उफ्ट दे देथे, चॉकलेट। अउ हमन कन्या भोज म कन्या मन के गोड़ धोथन, ओमा महाउर रचाथन, ओमन के आरती पूजा करथन अउ सुंदर सुंदर ओमन ला भोजन कराथन। तो ये हर एक कन्या भोज, एला वो हर पाही डॉटर्स डे ह। अउ सिस्टर्स डे कथें, हमन ओला रक्षाबंधन के रूप म मनाथन। ओमन ब्रदर्स डे मनाथें, त हमन भाई दूज मनाथन। अउ ओमन अभी 5 जून के एनवायरनमेंट डे मनाइन हे, त ओला हमन आंवला नवमी मनाथन, तुलसी बिहाव मनाथन, अउ हमर छत्तीसगढ़ के पुरखा मन ओला हरेली के रूप म मनाथें। अभी एकर तुलना करहूं मैं। अउ फ्रेंड्स डे, त ओला वही मैं बताएं, भोजली तिहार, ये दे अवैया हे। सावन राखी के रात के दिन भोजली ठंडा किए जाथे। मैं आप ला ओला पूरा बताहूं भोजली तिहार के बारे म। अउ पितृमोक्ष अमावस्या, सब पूर्वज मन के श्रद्धा के त्योहार ए, ओमन के पूजा आचा के त्योहार ए। त फादर्स डे मनाथे। फादर्स डे काबर मनाथे? साल म एक बार अपन ददा से मिले जाथे, त वो फादर्स डे रख दे हे, ओकरे बर मिले बर तय कर दे हे। कि फादर्स डे के दिन अपन दाई ददा से जाओ मिले बर, साल भर में एक बार, बाकी दिन अपन मौज मस्ती करो। अउ जोन नवरात्रि पर्व होथे, 9 दिन नौ दुर्गा के अलग-अलग रूप के पूजा करथन, तो महिला मन भी तो नौ दुर्गा के रूप होथे जी। तो नहीं, एक दिन मनाही महिला दिवस, अउ का कही, महिला दिवस की बधाई हो, होगे महिला दिवस। हमन नवरात्रि 9 दिन ले मनाथन, अउ हमन नारी मन ला देवी मानथन, नारी मन ला लक्ष्मी मानथन। तो इस प्रकार से हमर तिहार अउ विदेशी तिहार में कोई तुलना नहीं है। अभी 5 जून के का मनइन हे? पर्यावरण दिवस। ये बतावा जी, जून म रटरटा के गर्मी भड़के रथे, ओमा पेड़ लगई ह, वो पेड़ ह बाँचही? त वो जो 5 जून ला पर्यावरण दिवस घोषित करे हे, वो ओती के मौसम के हिसाब से घोषित करे हे, ओकर नकल हमू मन करथन। तो इस प्रकार से सब रूप ह बिगड़त जात हे। लेकिन ये पर्यावरण दिवस ला हमर देश म कइसे मनाथे? हमर पुरखा मन कतका विद्वान, कतका बुद्धिमान रहिन होही, ओमन हरेली तिहार, हरेली पर्व के स्थापना करिन, ओकर शुरुआत करिन। वही ह पर्यावरण दिवस हे हमर छत्तीसगढ़ के असली। हरेली माने हरियाली, हिंदी के हरियाली शब्द से बने हे हरेली। तो ये हरेली तिहार ला हमन मनाथन। काबर मनाथन? देखो, गर्मी म चारों तरफ पेड़ पौधा मन जर भुंजा जाए रथे, हमू मन कउवा जाए रथन गर्मी के मारे। तहाँ ले अषाढ़ आथे त बढ़िया रिमझिम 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 पानी गिरथे, झिमिर झिमिर पानी गिरथे। त पानी गिरथे त वो किसान ह नांगर ल ले जाके खेत ल जोतथे अउ बावत करथे, अन्न के दाना ल धरती म बगराथे। अउ तहाँ ले अउ पानी गिरही त खेत मन म पानी भरथे, बात म बात बाढ़े अउ पानी म बाढ़े धान, ये कहावत हे हमर इहाँ। त पानी पाथे त धान ह बाढ़थे, बाढ़थे तहाँ ले ओला ब्यासी करथे। बउग अउ ब्यासी ये काम ह होथे त 1.5 महीना लागथे, अषाढ़ के दूनों पाख अउ सावन के एक पाख। तो ये दे सावन के पहला पाख चलत हे, तो एमा बउग ब्यासी हो गे, एक परत के किसान के काम ह निपट गे, त किसान ह थोरकन फुरसुत पाथे। अउ ये जो हमर नांगर हे, रापा हे, टांगा हे, बसुला हे, बिंधना हे, ये सब मन ला हमन के काम आथे एमन, त हमन एमन ला देवी देवता बरोबर मानथन। अउ आज के दिन ओमन ला आराम देथन, काबर ओमन के सबे काम निपट गे। अब एक पुरुत के बाद म अउ होही काम ओमन के। त एमन ला आज के दिन हमन का करथन, जेहर भी हमर काम आथे, ओला हमन इज्जत देथन। त यहू मन ला इज्जत मान देथन, पूजा आचा करथन। एमन ला धो करके सुंदर मजा के रख देबो, अउ ओकर बाद एमा हाथा देबो, एमा चंदन बंदन लगाबो, एमा फूल चढ़ाबो, होम धूप, गुंगुर धूप देबो, नरिहल चढ़ाबो। अउ ये दे संगवारी हो, चीला के परसाद, ये दे, ये देखो चीला के परसाद, अभी परसाद सब बांटना हे। अच्छा, ओकर बाद किसानो ह खुशी मनाथे जी, थोड़ा आराम हो गे, सब खेत ऊत सब निपट गे, तो एकर बाद तो हमला निंदाई करना हे, लेकिन ओकर पहली एक दिन सब खुशी मना लो, है नी? आज जो प्रकृति हर हरित क्रांति के पर्व के स्थापना करथे, ओमा किसान ह मदद करथे। वो सिरिफ धान नी बोए, बल्कि ओकर संग संगे फलदार पेड़ के पौधा, फूलदार पेड़ के पौधा, इमारती लकड़ी के पेड़ के पौधा भी लगाथे। ओहू मन डंग डंग ले बाढ़ जाए रथे, 1.5 महीना में बनेच अतका अतका बड़ हो जाए रथे। त ये चारों तरफ हरियाली के समुंदर दिखाई देत रथे, पूरा समुंदर म हमर धरती महतारी ह बूड़ जाए रथे हरियाली समुंदर म। त किसान भी खुशी मनाथे। पूजा करे के बाद एदे जब हमन पूजा कर डारेन, अब एदे उठबो, त बाई हर उहाँ रंधनी खोली म जाही, अउ बरा बनाही, चौसेला बनाही, तेला माई पीला हमन मिल करके एदे खाबो। अइसे किसिम के हरेली तिहार मनाए जाथे। अउ ये हरेली तिहार मनाए के कई ठन तरीका हे जी। जइसे ओ दिन तरह तरह के खेल खेलथन, जइसे कोनो नारियल के खेल खेलथे, एक गोड़ म नारियल ल मढ़ा दे अउ एला फेंक, उछाल, कतका दूर जाही, अतका दूर जाही त मैं तोला अतका रुपया दिहूं। त कोनो कथे नारियल ल पांच घा पटक के 15 टुकड़ा कर दे, त मैं तोला अतका रुपया दुहूं। इस प्रकार के खेल बड़े बड़े मन के चलथे। गेड़ी चढ़थे जी, सब जानत हो गेड़ी चढ़थे, लेकिन आजकल गेड़ी के चलन कम हो गए हे भइया हो। मैं ह एकर दूसरा भाग बनाहूं ये वीडियो के, ओमा गेड़ी विस्तार से बनाहूं। अभी सिर्फ एक नमूना बतावत हों। देखो, गेड़ी कइसे बनाए जाथे? अइसे एक ठो डांड़ी रथे, बांस के डांड़ी, ओमे इही बांस के एक अतका बड़ डंडी काट देथे, पौवा, पौवा कथे, अउ ओला फोर देथे बीच ले, अउ बीच ले फोर के ओला ए करा ला सूतरी म अइसे बांध देथे ओकर मुंहू करा ला, अउ एती ला अइसे फंसा देथे एमा, फंसा के एती एक ठो खीला डारथे, ए दे, ए दे अइसे खीला डारथे एक ठो ए करा, अउ ओला तहां नारियल के डोर म बांध देथे। ओमा लइका मन चढ़थे, छोटे लइका बर छोटे गेड़ी, बड़े लइका बर बड़े गेड़ी। अच्छा, गेड़ी माने लइका मन ओमा खोर म, गली म रेंगत हें, चिखला म रेंगत हें, अउ मजा लेवत हें। कोनो नाचत हे ओकर ऊपर चढ़ के, कोनो दौड़त हे, कोनो आवाज निकाल, रोहो चो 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 चो, रोहो चो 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 चो, रोहो चो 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 चो, अइसे दौड़थे लइका मन। अउ अइसने बाजी करके ओकर पौवा ला फटो देथे, अउ ओमा माटी तेल छिड़क के ओला घाम म सुखोही, अउ तरह तरह से ओला ठिक्की लड़ाही। ठिक्की कइसे लड़ाथे? ये दे गेड़ी हे, त ए अइसे, अइसे, माने ए तरफ ले जी, ये दे, अइसे करके, अइसे करके ठिक्की लड़ाथे, अइसे करके ठिक्की लड़ाथे आपस म दू झन, अइसे करके ठिक्की लड़ाथे। अउ पानी पियाना माने ये दे, एक ठन ह अइसे खड़े हे, एक ठन गेड़ी ह, एक ठन गेड़ी ल अइसे झुका के चढ़े चढ़े भुइयां ल छुआथे। इह पानी पियई ए, पानी पियाना कथे एला, अउ एला ठिक्की लड़ाना कथे। अउ यहाँ तक कि भाका डूडू खेलथे। अउ तंत्र विद्या वाले मन लोक कल्याण के खातिर ये दिन अपन तंत्र विद्या ला जगाथे, ओकर नवीनीकरण करथे, ओला नया रूप देथे। अउ कई किस्म के बात हे, जेला हम दूसरा भाग में बताबो। आखिरी एक ठन बात बतात हों, परई म अर्जुन के 12 ठन नाम लिख करके ओला टांगथे, ताकि घर म बड़ा शुभ होय कके। त आप मन ला कमेंट सेक्शन म लिखना हे कि वो परई ला कहाँ करा टांगथे, अउ ओमा जो 12 ठन नाव लिखथे अर्जुन के, वो 12 ठन नाव कोन कोन से, ओला लिख के मोला बताहू। अउ आप मन नी बताहू त एकर दूसरा भाग म मैं हर बताहूँ। लेव, दूसर भाग म मिलबो। जय जोहार।